ईद आकाशवाणी राँची तली। अक्कु नीम पीरी पुष्पलता टोप्पोन ती कुँड़ुख़ नू हफ्ता खबर मेना। सीपी राधाकृष्णन देश ता 15वाँ उपराष्ट्रपति कमरकस केरकस रअस। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मुद राष्ट्रपति भवन नू मंजका समारोह नू आसिन पद अरा गोपनीयता गही शपथ चिताचा। शपथ ओना समारोह नू प्रधानमंत्री नरेंद्र मोदीस, मुन्द राष्ट्रपति रामनाथ कोविंदस, मुन्द उपराष्ट्रपतिस जगदीप धनखड़स, केंद्रीय मंत्रीस अमित शाहस, राजनाथ सिंहस, जेपी नड्डस, पीयूष गोयलस अरा नितिन गडकरीस हाजिर रहचर। झारखंड की 2 रोज गही दौरा नू बरचका केंद्रीय अरा खान मंत्रीस जी किशन रेड्डीस सरकारी कारखाना गुट्ठी गे होरमा कर्मचारीर गे तीन गो पुना घोषणा नंजकस रअस, एकदा का 17 सितंबर ती लागू मनो। हम कोल मिनिस्ट्री के द्वारा जितने भी हमारा पीएसयूज़ हो, पहली बार यूनिफॉर्म माइनिंग में काम करने वाले हमारे माइन वर्कर्स से लेकर हमारा सीएमडीज़ तक एक यूनिफॉर्म इंट्रोड्यूस करने का निर्णय किया है। दूसरा, हमारा कोल माइंस का काम करने वाले वर्कर्स का एक्सग्रेशिया 15 लाख से 17 सितंबर से वो 25 लाख बढ़ाने के लिए भी निर्णय किया है। तीसरा, जो भी इंश्योरेंस अभी तक मिलता है, सो भी भारत सरकार का, कोल मिनिस्ट्री का, जितने भी पीएसयूज़ हो, हम आज 1 करोड़ का इंश्योरेंस का व्यवस्था किया है। आज राँची नू सीसीएल गही दरभंगा हाउस ता मुख्यालय नू एकीकृत कमान अरा नियंत्रण केंद्र आईसीसीसी अरा भारतीय खान ब्यूरो गही क्षेत्रीय कार्यालय गही ओरे नंजस। असानुम चतरा जिलन ता पीपरवार पहटन ता कोल परियोजना गही जांच पड़ताल नंजस। असानुम तंग्है दौरा गही मझी नू आस मुख्यमंत्री हेमंत सोरेनस ती हूँ भेंट नंजस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदीस गही अध्यक्षता नू मंत्रिमंडल गही आर्थिक कार्य समितित 177 किलोमीटर दिघा भागलपुर दुमका रामपुरहाट सिग्नल रेलवे लाइन सेक्शन गही दोहरीकरणन 3169 करोड़ रुपया गही लागत ती मंजूरी चिचकी रई। झारखंड, बिहार अरा पश्चिम बंगाल ता पाँच गो जिला ती कालू आबो ई प्रोजेक्ट तीन गो आकांक्षी जिला, दुमका, गोड्डा अरा बांका संगेम मोटामोटी 28,72,000 गही आबादी अरा 441 गो पद्दन रेल सेवा ती जोड़ओ। केंद्र सरकार 1994 बैच गही झारखंड कैडर गही आईपीएस अधिकारी संगेम संपत मीनन केंद्रीय अन्वेषण ब्यूरो, सीबीआई गही विशेष निदेशक बहाल नंजकी रई। मुख्यमंत्री हेमंत सोरेनस राँची नू नगर विकास अरा आवास विभाग गही नन्ना नन्ना पद गे पुना चाजरका अभ्यर्थिर गे बहाली अतख़ा खटियस। ई मौका नू आस झारखंड पर्यटन अरा झारखंड टूरिज्म डेवलपमेंट कॉरपोरेशन गही लोगो अरा वेबसाइट गही हूँ ओरे नंजस। झारखंड हाईकोर्ट राजी नू चलकुर घाट गही नीलामी गही नलखन अक्कुन रोक लगाबाचकी चिचकी रई। कोर्ट ई हुकुम पेसा कानूनन लागू मल नन्ना गही पत्त नू चिचका अवमानना याचिका मइय्याँ सुनवाई नन्नुम चिच्चा। झारखंड हाईकोर्ट स्थानीय निकाय चुनावन होअर की चिचका अवमानना याचिका मइय्याँ सुनवाई नन्नुम मुख्य सचिवद अलका तिवारीद, आईएएस अधिकारीद वंदना दादेलद अरा नगर विकास विभाग गही मुन्द सचिवस विनय चौबेस गही खिलाफ अवमानना नोटिस जारी नंजकी चिचकी रई। जेपीएससी नौ गो नियुक्त परीक्षा गुट्ठी गही कैलेंडर जारी नंजकी चिचकी रई। राजी नू उप समाहर्ता गही पद गुट्ठी नू बहाली गे छठी सीमित प्रतियोगिता परीक्षा 7 बरिस गही ख़ोख़ा 5 दिसंबर ती मनो। असानुम झारखंड पात्रता परीक्षा जेटेट गही विज्ञापन जारी नंजकी चिचकी रई। ई परीक्षा गे 16 सितंबर ती 6 अक्टूबर गूटी ऑनलाइन आवेदन होतारओ। झारखंड कर्मचारी चयन आयोग, जेएसएससी, प्रारंभिक विद्यालय प्रशिक्षित सहायक आचार्य संयुक्त प्रतियोगिता परीक्षा 2023 गही सुडराचका रिजल्टन जारी नंजकी चिचकी रई। दिघा इंतजार गही ख़ोख़ा बरचका ई रिजल्ट नू हुरमी जमा 4333 झना परीक्षा चिउरिन पास घोषित नन्तारकी किरकी रई। इदी संगेम आकाशवाणी राँची ती कुँड़ुख़ नू हफ्ता खबर मुंजरा।